संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज अपडेट के मुताबिक मैं आ गया हूँ हरेली तिहार के महापर्व में, जेकर शुरुआत बहुत जोरदार होने वाला है। यह नारियल अगरबत्ती के साथ एकर शुरुआत होथे, जो है हमार राष्ट्र रक्षक मंच के जो साथी मन हे, भैया मन ह, वो मन करत हे एकर बहुत जबरदस्त शुरुआत नारियल अगरबत्ती से। बहुत बढ़िया। जेकर पूजा करके एकर जो शुरुआत है, वो होने जात है। ठीक है, फिर एकर पूरा अपडेट मैं आप मन ला देते रहूँ समय समय में, आप मन चैनल में बने रहू। ठीक, धन्यवाद। दीप माता की जय। लेकिन एक सेकंड। संगवारी हो, जय जोहार। हमन जावत हवन प्रसाद नरियर बांटे ला। खात खात अभी। खात खात अभी। काहे शुभारंभ होइस ओकर नारियल ला बांटे बर जात हन हमन ह। तो संगवारी हो, हमर बहुत कोशिश के बाद ये जो है लाइट चालू हो चुके हे। देख सकते हो यहाँ बॉक्स लग गए हे। बहुत कोशिश करे हन तब ले देख में लगे हे। आप मन देख सकते हो एम्पली वेम्पली है नी, ज्यादा अच्छा जुगाड़ नहीं लेकिन थोड़ा से अच्छा है। संगवारी हो, टाइम के मुताबिक देखते हुए हमर जो खेल है वो नान नान बच्चा मन के शुरुआत, पहला शुरुआत हो चुके हे। जो अपडेट आप मन ला ले जावत हन। बहुत हमर किरेन भाई ला जो कार्यभार दे गए हे वो सब चीज के एंट्री करना है, जितना जितना खेल वाले ही उतना उतना के। बहुत जबरदस्त कबड्डी यहाँ पर चलत हे, आप मन देख सकते हो। सुन ना, तुम ना समझा। उठे। डाउन ले, सुन ना। संगवारी हो, हमर टीम जो है 1 पॉइंट के पीछे है, ओला सपोर्ट करना है। हमर गांव के सब झन दीदी मन आ चुके हैं, देख सकते हो आप मन। हमर सपोर्टर अउ हमर भाई मन घलोक हे, जो मन पूरा सपोर्ट करत हे। आप मन ला भी सपोर्ट करना है। देखते हैं अब कौन सी टीम आगे जाथे। ठीक है, आगे वीडियो में बने रहू, कंटिन्यू अपडेट देते रहूँ मैं आप मन ला। तो संगवारी हो, हमर तरफ दूसरा खेल चालू हो चुके हे, जो है कुर्सी दौड़। बहुत ही लोकप्रिय खेल है हमर तरफ, बहुत जबरदस्त चालू हो चुके हे। अबे साले। एमन भी मजा ले बर आ गए हैं। यहाँ पर दिखा रहे हैं बालिका मन के, और देख सकते हो डांस चला थे खेल। हमन एकर भी अपडेट आप मन ला पूरा देते रहू। ठीक है, जुड़े रहो कंटिन्यू चैनल में। जी हाँ, देख सकते हैं। अभी मजा आएगा ना भिड़ू। तो दोस्तों, ये जो है आज के दूसरा कबड्डी जो है चालू हो चुके हैं। हमन एमे कौन जीतथे देखथन वाले कबड्डी टीम में तो मोर गांव के जो है बंदा मन बेचारा मन हार गए 8 पॉइंट से। अब देखथन कैसे रथे इकर मन के कबड्डी, बहुत जबरदस्त होथे कबड्डी, आप मन देख सकते हो। तो कबड्डी में एकर मुड़ी लगे बहुत जोर से, है नी? भाई रे। राशि का प्यार, राशि का सपोर्ट। ये कबड्डी चला तो राशि का सपोर्ट है। देख सकते हो आप मन। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हाय हाय, कितना सुकून। जो है छोटे छोटे बच्चा मन का चालू हो चुके हैं, बड़े मन के हो गए, लेकिन अब कितनी औसम है यार। अब कबड्डी चालू हो गए। जी हाँ, बहुत ही जबरदस्त यहाँ पे जो है कंपटीशन चलत हे रिले रेस के। ए मेघा, देख सकत हो आप मन, जो कुर्सी दौड़ के चैंपियन हे, वो दौड़त हे। ये डहान खतम नहीं हो रहा है, ये डहान आ जाथे यार, समझे नहीं आए। बढ़िया तन्नू, शाबाश बेटा। देख सकत हो, एमन हे मोर संग में टीम चीयर अप करत हे। ले दोस्त, कोन जीतही? एमन जीतही नहीं? हाँ, ठीक है। अब बेटा, हम दिखा रही यूट्यूब पर। ले ना यार, कोई नहीं यार। ए डाक जीतही कहा दे। सब जगह डाक बार कहा, नाम कोनो मालूम नहीं। जान ला बे यार, जान। अरे नहीं कहा ना। ये एक घाव मांग के देख। मन देख सकत हो संगवारी हो, हमर जो स्कोरर हे बेचारा हे एकदम देसी जुगाड़ के साथ स्कोरिंग करत हे। पानी गिरत हे तेकर सेती। तो संगवारी हो, तो यहाँ पानी गिरत हे। लड़की मन तो व्यवस्था करत रहे, अपन दुपट्टा ल ओढ़ ले, लेकिन हमर मन बर कहीं नहीं हे। नान नान बालक मन ला देख सकत हो, पानी गिरत हे बहुत जबरदस्त तरीके से। हाय हाय। गाना चलाए के मांग हे। ऐसन मौसम में गाना बजना चाहिए, वो पानी सिटीर सिटीर वाले। पानी सिटीर सिटीर, पानी सिटीर सिटीर, पानी सिटीर सिटीर। देखा ना, सब जना पर अपन व्यवस्था कर डाले यार, हमरे नहीं होवे। संगवारी हो, आज के जो कबड्डी के फाइनल मैच चालू हो चुके हे, जेमे सनडोंगरी अउ टेकापार के टीम। फाइनल मैच कैसे चलत हे, आप मन ला बिल्कुल बतात रहबो, अपडेट देते रहबो कंटिन्यू। संगवारी हो, अभी जो फाइनल विजेता रहे हवे हमर कबड्डी टीम के, टेकापार। जी हाँ, टेकापार। ओमन ला पूछथन कैसे लगिस ओमन ला एमा जीत के, ओकर मन के जीत के जो खुशी हे, ओमन ला हमन कैमरा में कैद करे के प्रयास रही। तो बताओ भी, आप मन ला कैसे लगिस हे? एकदम। जी हाँ, बहुत खुश। बारिश वारिश के कारण थोड़ा से पानी वानी गिरे तो चिखला माटी हो गए, बाकी एकदम बढ़िया रहिस हे। तो भाई बहुत अच्छा वीडियो बनाथे, भाई के चैनल सीजी ब्लॉग 229 ला सब्सक्राइब करहू, लाइक और शेयर दोनों करहू, कमेंट भी करहू, दबा के साथ। अब आप मन समझ गए ना, भाई मन भी मोर साथ हे, अब सिर्फ आप मन के मया दुलार के जरूरत हे मोला। ठीक है, फिर अगले ब्लॉग में मिलथन। आज हरेली तिहार के जो रहिस हे, सब चीज इतना बहुत अच्छा जो निपटिस हे हमर कार्यक्रम हे। आप मन ला अउ अगले ब्लॉग में मिलते हुए हैं। ठीक, धन्यवाद मोर चैनल में बने रहे बर।